हिक ॻोठ में हिक नेकदिल औरत रहंदी हुई। उहा ॾाढी सखियाणी हूंदी हुई। ॻोठ रोड जे वेझो हुयो। उतां बस माण्हुनि खे शहर वञण लाइ खणंदी हुई त बस स्टॉप ठही वियो। आसपास जे ॻोठनि जा माण्हू बि बस जे इंतज़ार में उते अची गॾु थींदा हुआ। कॾहिं कॾहिं ईअं बि थींदो हुयो जो बस देरि सां ईंदी हुई ऐं कॾहिं उन जे इंतज़ार में राति बि थी वेंदी हुई त परे जे ॻोठ जे माण्हुनि वटि रहण जो ऐं खाइण पीअण जो को इंतज़ाम न हूंदो हुयो। ख़ासि करे उन्हनि सां औरतूं गॾु हूंदियूं हुयूं त हू बस स्टॉप ते ई राति गुज़ारींदा हुआ। नेकदिल औरत सोचियो उन्हनि लाइ कुझु कजे। उन औरत पंहिंजे मुड़ुस खे चयो त छो न असीं उन्हनि जी सहूलियत लाइ हिकु महिमान खानो ठहिरायूं। जेके माण्हू बस जे इंतज़ार में राति ताईं वेठा आहिनि उन्हनि जी सहूलियत थींदी। मुड़ुस हिकु महिमान खानो खोले रहियो। उते हिकु बोरची रखियो जेको उते तरसियल माण्हुनि जी मानी तयारु कंदो हुयो। माण्हू अचण वञण लॻा। के माण्हू राति जो उते सुम्ही बि रहंदा हुआ जीअं ॿिए ॾींहुं कम ते वञी सघनि। कुझु माण्हुनि औरत जे मुड़ुस खे चयो त तुंहिंजी ज़ाल तोखे कंगाल करे छॾींदी। रोज़ु एतिरो खाधो मुफ़्त में माण्हू खाए वञनि, अहिड़ी सखावत मां कहिड़ो फ़ाइदो। जॾहिं माण्हुनि बार बार उन जे मुड़ुस खे उहा ॻाल्हि चई त नेक औरत जे मुड़ुस जे दिलि में बि अची ख़्यालु थियो त मुंहिंजी ज़ाल मूंखे वाक़ई कंगाल करे छॾींदी त उन महिमान खानो बंदि करे छॾियो। ज़ाल खे उहा ॻाल्हि न वणी। उन सोचियो अलाह असांखे एतिरियूं ज़मीनूं ॾिनियूं आहिनि, उन्हनि मां मानी महिमान खाईंदा त सवाबु असांखे मिलियो पिए। उहो नेकीअ जो दर बंदि थियो त औरत खे बेसुकूनी थी पई। उहा ख़ामोश रहण लॻी। हिकु ॾींहुं मुड़ुस खे चयईं त अॼु मुंहिंजी तबियत उदास आहे, बेचैनी आहे, मूंखे ज़मीन ते वठी हल, उतां चकर हणी अचां। मुड़ुस उनखे ज़मीन ते वठी वियो। उते फसलुनि ऐं बाग़ मां चकर हणी थकिजी खूह जे किनारे ते वेही रहियो। माण्हू ईंदा विया, खूह तां पाणी जी डोल भरींदा विया। ज़ाल हर दफ़े खूह जे हेठि ॾिसण लॻी। मुड़ुस काफ़ी देरि फिरंदो रहियो त ज़ाल हले त ॿई घर वञूं, पर ज़ाल खूह तां उथे ई कोन। चयईं अञा तरस। वरी खूह जे हेठि झुकी ॾिसण लॻी। आख़िर मुड़ुस चयो खूह जे अंदरि छा पई ॾिसी। चयईं मुंहिंजे साम्हूं केतिरा ई माण्हू डोल खूह मां भरे विया, पर मूं हेठि झुकी इहो थी ॾिठो त खूह मां पाणी निकिरे पियो। ॾिसां त खूह जो पाणी घटि त न थियो आहे, पर पाणी त ओतिरो ई आहे। खूह में ज़रो बि घटि न थियो आहे। मुड़ुस चयो ख़ुदा जी बंदी, कॾहिं खूह मां पाणी खुटंदो? अगरि सॼो ॾींहुं राति माण्हू पाणी भरे पीअनि पोइ बि न खुटंदो। औरत चयो खूह मां केतिरो बि पाणी निकिरे पाणी न खुटंदो। तो नेक औरत चयो अलाह असांजे घर बि हिकु खूह जारी कयो हुयो। माण्हू ख़ाली पेट आया पिए ऐं पेट भरे थी विया। तोखे इहो कीअं ख़्यालु आयो त पंहिंजो रोज़ु खुटंदो? अलाह जे ॾिनल मानी अलाह ताला जे बंदनि खे पे खाराईसीं। अलाह उन में बरकत विझी ॾियां। ज़ाल जी उन ॻाल्हि मुड़ुस जी दिलि ते वॾो असरु कयो ऐं मुड़ुस चवणु लॻो त आउं नादान हुयुसि जो माण्हुनि जे चवण ते लॻी महिमान खानो बंदि करायमि। ऐं सुभाणे खां उहो कमु वरी चालू कंदुसि। ईअं जेसीं ज़ाल मुड़ुस ज़िंदा रहिया उहो महिमान खानो हलंदो रहियो।